करा हमने के बसल मनसा चली जालू तो कहीं जाता लोग पैसे प्यारा ऐसे ऊपर से चढ़ता। हमने के अभी जा रहे हैं मनसा माई के पास डोली से उड़न खटोला से उड़न खटोला से हम लोग जा रहे हैं मनसा माई को। माई डोली चढ़ी चलली से घरवा माई डोली चढ़ी चलली से घरवा वही डोलिया के भगवा कहाँ दुनिया में शोर भइल बा डोलिया के भगवा कहाँ दुनिया में शोर भइल बा वही रे डोलिया के लाल की हीरे डोलिया के ललकर चमक से भइले उजियारवा चाल रुनु की झुनुकी के चलेला बागवा चाल रुनु की झुनुकी के चलेला बागवा पीछे भैरो भैया बड़े रखवार दुनिया में शोर भइल बा पीछे भैरो भैया बड़े रखवार दुनिया में शोर भइल माई डोली चढ़ी चलली सेवक घरवा माई डोली चढ़ी चलली सेवक घरवा वही डोलिया के भगवा कहाँ दुनिया के हम 10 मंदिर में आए हैं। दक्ष का मंदिर है, सती जहाँ जली थी। सती भवानी के वहीं पर जली थी।